जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हव मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी व्लॉग म। त संगवारी हो, आप मन ह कइसे हो? सब बने बने हो नहीं? अउ जम्मो सुहागन मन ला करवा चौथ के बहुत बहुत अउ गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। त कोन कोन उपास रहत हो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ काकर काकर पहला करवा चौथ हरे, वहू कमेंट करके बताहू संगवारी हो। त अब चलो संगवारी हो, मैं आप मन ला दिखात हो, त आप मन ह देखो आगे हो। आप मन देख सकत हो करवा चौथ के सूजी के हलवा बनत हवय। त कइसे लगत हे सूजी के हलवा ह बनात हे? त उपास हस त कइसे लगत हे? कइसे, प्यास नहीं लगत हे? त कइसे आज तो थरथरा गे रहेस, मार्केट गे रहेस त? त भैया, मैं थोड़ी उपास हो। त उपास रहे हो त का कहत संगवारी हो, पता है आप मन ला? मैं पानी पियत रहे हो त मोला प्यास लागत, तो पानी पियत देख के कहत। तब अउ मैं गुपचुप खात रहे, मोर कन आगे रहिसे। तब मैं केहेंव, "भैया, मोर कन मत आ, मोर कन मत आ वो।" हो, त आप मन देख सकथो, हमन कपड़ा लेके लाहन त कइसे परे हे, देखो, अइसे लगत नहीं, घर पहिने के कपड़ा मन पूरा पड़े पड़े हवय। त मैं आप मन ला दिखा देथव कि मैं का का ड्रेस ला हवव तेला। ए हरे मोर टॉप, एला सीधा कर तो रे। ए दे टी शर्ट ला हव संगवारी, मोर कन घर पहिने के कपड़ा नहीं है कि मैं कपड़ा लेके ला हवव अपन बर। अब ए देख, एक ठन ये टी शर्ट हे, ए दे, अब एक ठन ये वाला टी शर्ट हे, ए दे, ए दे, ए दे पांडा वाले, देखो कतना सुंदर दिखत हे, मस्त नान नान पांडा बने हे, कतना सुंदर दिखत। अब ए दे ब्लैक कलर के टी शर्ट, ये दो ठो, अब एक ठो पिंक कलर के हेवे, ये सिंपल हे संगवारी हो एकदम से, ए दे पूरा सिंपल हे हा। अब ए दे लोअर दू ठन, अब दू ठन व्हाइट के लाने हन, ए दे, ए दे इसने पड़े हवे कचरा सन। अब एती एमन हा, ए दे। देखो, पूरा करवा चौथ के स्पेशल बनत हवय। अउ हमर घर के हाथ मोटाना कइसे देखत हे, कइसे नीनी, कइसे हंसत तेला देख। घर के तैयारी हो चुके हे, देख सकते हो मम्मी हा सब तैयारी मन ला कर चुके हवे। करवा माता के एदे फोटो लगे हवे, बाकी पूरा तैयारी हो गए हे। एदे हमर, एला हमन घर में डेकोरेट करेन संगवारी हो। देखो आप मन हा बताहू कइसे लगत हवे तेला। लेस रिहिस हे तो हमन हा छन्नी रिहिस हे तेमा डाल देन। ये हमर घर के लइका उतलइन आगे। चल, चल, चल बेटी। ए धर रे। अउ ये दे हमर घर मैडम जी रेडी होत हे। ये दे। अउ संगवारी हो, एक स्पेशल बात घलो हवय संगवारी हो। त आज हमर घर सिर्फ मम्मी ही नहीं, हमर पापा घलो उपास रखे हवय मम्मी बर। त कइसे लगत आप मन ला पापा उपास हवय त? अच्छा लगत। पहली बार पापा उपास हे मम्मी बर करवा चौथ के दिनों भी। बहुत खुशी के बात हे कि एक झन नहीं, दोनों दोनों उपास हवय तेहा। अउ देखो संगवारी हो, मेहंदी कलर कतना मस्त हे। अउ संगवारी हो, मैं मेहंदी लगाथों, मेहंदी डिजाइनर भी हरों और पूरा मेकअप मेकओवर के भी हरों, तो आप मन ह मोला कांटेक्ट जरूर करो संगवारी हो। मैं नीचे डिस्क्रिप्शन में नंबर डाल दे रहूँ अपन, और आप मोर इंस्टा आईडी में जाके आप मन फॉलो करो संगवारी हो मोर आईडी ला, और आप मन वहाँ जाके देख सकथो कि मोर मेहंदी डिजाइन मन कइसे कइसे हवे, तेला आप मन एक बार जरूर देखो। अउ देख के मोला कमेंट करके जरूर बताहू, अउ आप मन ला पसंद आही तो लाइक कमेंट शेयर जरूर कर दो संगवारी हो। अउ मैं होम सर्विस भी करथों संगवारी हो, त आप मन ह एक बार जरूर मोला कांटेक्ट करहू। त बने रहो, चलो संगवारी हो, आप मन आगे देखो। वो पूजा पाठ शुरू हो चुके हे, देख सकते हो मम्मी ह पूजा करत हवे। देखो, ये दीदी गौरा गौरी पूजा करत हवे। महू रेडी हूँ थोड़ा देर बाद, और अभी मैं यहाँ कुछ काम करत हूँ, मतलब खाना बनात हूँ। चलो, आप मन ला ओती लेके चलत हूँ। संगवारी हो, मैं हा अभी बनावत हवं खाना, और मैं खाना में का का बनात हवं, आप मन ला दिखात हवं बैक कैमरा से। देखो आप मन, अभी बनात हवं आलू के सब्जी, ये दे, और चावल मढ़ाए हे, धनिया ल तो मैं काट के रखे हूँ, रोटी बन चुके हवे, सिर्फ प्रसाद बर बने हे संगवारी हो। अभी हमर घर तेलई नहीं चढ़ात हे, त हमर रोटी बनाहन। और का हे, ये देखो अतरा, इतना मस्त दिखत हवय, खाए में तो मजा ही आ जाही, लेकिन मैं खाओं नहीं। देखो, चलो बने रहो आप मन। तो संगवारी हो, यहाँ पास मम्मी पापा हा पूजा करत हवय, पूरा पूजा पाठ हो गए, बस आरती बचे, तो आरती करत हे मम्मी पापा मन हा। तो चलो संगवारी हो, अपन ओरिजिनल वॉइस के मजा लो। मोर खाना वाना बन चुके हे, मैं फ्रेश भी हो चुकी हूँ, मुँह कान धो के एकदम चकाचक रेडी। और मम्मी मन के पूजा भी हो चुके हे संगवारी। मैं खाना बनात रहे हूँ, त मैं पूरा वीडियो शूट नहीं कर पाए हवं, काबर मैं खाना बनावत रहे हूँ, मोर मोबाइल ह मोर पास ही रहिस हे और कोई शूट करइया नहीं रहिस हे, तो फिर मैं नहीं बना हूँ। और मोर मम्मी कैसे दिखत हे कमेंट करके जरूर बताओ, आप मन ला बने दिखा देता हूँ। देख सकते हो आप मन ह, कैसे दिखत हे कमेंट करके जरूर बताओ। त चलो थोड़ा फोटो शूट हो जाथे, ओकर बाद आप मन से मिलथन। तो अभी हमन जावत हन छत म, काबर बोलत हे कि चांद निकल चुके हे, ते दे मम्मी हा सब करो के खड़ा हो चुके हे। ये दे देखो। चलो संगवारी हो, चलथन ऊपर, सीधा आप मन ला छत म मिलथन। तो हमन ला चांद के इंतजार रहिस हे, अउ चांद ओदे निकलत हे, देख सकथो, ओदे दिखत होही, नहीं दिखत हे, लेकिन थोड़ा थोड़ा दिखत हे, अउ निकलने वाला हेवे। अउ मम्मी ह चौक वगैरह पूरत हवे, देख सकथो, दिखत नहीं है ढंग से। दिखात रहे टॉर्च से, देख। जल्दी कर, जल्दी, फट ले आया करियो, छूटी हो। नो मत दिखा। पूजा पाठ चालू होथे। दिखिस ओदे, ओदे चांद दिखत थोड़ा थोड़ा, ओदे देख सकथो संगवारी हो। एल पकड़े रही। रेडी हे, रेडी हे। ये हमन प्रतीक्षा में हवे, आप मन देख सकथो। उही देख कनिक निकले हे, नी दिखत ढंग से। अच्छा से निकलही तब पूजा करू भाई। त कैसे लगत चंदा के वेट करत हव त आप मन ला? बने लगत हे, अच्छा खासा तरसावत तुमन ला। अउ लेट हो गयो। वो देखो संगवारी हो, भारी तरसावत हवय। माई पिल्ला खड़े हन, जो आ गे हे। थोड़ा बहुत निकले हे, त इतने पूजा करत हो। अब तो दिखत नहीं है, अब तो नहीं दिखत। जनता मन ह खड़े हवन, सबो जनता मन खड़े हवन। महू जनता म हव, लेकिन मैं नहीं देख सकव खुद ला। हो, हमन अतना इंतजार करत हन, लेकिन चांद आवत नहीं हवय, बहुत तरसावत हवय। तो सीधा आप मन ला पूजा उजा के वीडियो देखा, बने रहो हमर वीडियो में कंटिन्यू, स्किप झन करहु, बने रहो। थोड़ा बहुत चांद दिखत हे, इसने पूजा करत हे मम्मी हा, काबर कि चांद पूरा नहीं निकलत हवे, बहुत ज्यादा का बोलथे बदली छाए हवे, त नहीं हो पात हे, ओकर वजह से मम्मी हा इसने थोड़ा बहुत निकलत हे तो पूजा करत हे। अपन दिखत होही थोड़ा थोड़ा संगवारी हो चांद हा, ए दे दिखत हे, उतना नहीं दिखत पूरा, लेकिन ये दे पूजा पाठ करत मम्मी हा। मन हा देख। कशिश, उड़ान के टॉर्च लाओ, उन्हीं टॉर्च लाओ। देखो संगवारी हो। पूजा पाठ करत हेवे। ये संगवारी, पापा थोड़ा बिजी हवे, ओकर बॉस के फोन आ गया था। और पूजा पाठ करत मम्मी हा, आप मन देखो। अब लाइट के थोड़ा दिक्कत है संगवारी हो, तो आप मन मैनेज कर लूहू। तो पूजा करत अभी। आप मन घर कतना टाइम चांद निकलिस अउ कैसे पूजा करे और कमेंट करके जरूर बताओ। काबर चांद ए टाइम में पूरा नहीं निकलत हे संगवारी हो, एकदम ज्यादा बदली छाए हे। देखो थोड़ा थोड़ा दिखत हवे, बाकी पूरा नहीं दिखत हवे। भारी चांद के हे होथे, देखो कतना छोटे से निकले हवे, एकदम चिटुक से। दीप मम्मी पूजा करत हवे। लाइट के थोड़ा दिक्कत है संगवारी हो। वो दे निकल गे, धुंधला निकले हे संगवारी हो चांद। देखो कशिश ओकर लाइट ला हटा। अब पापा मिठाई खवावत हे मम्मी ला। टॉर्च पकड़े में थोड़ा दिक्कत जात संगवारी हो, मैं का बतावा। बस वैसने रखे रही टॉर्च। पैर छुअत हे, हाव। तो देख सकथो, मम्मी पापा मन अपन अपन उपास ला तोड़ डरिस, काबर पापा अउ मम्मी दोनों झन उपास रहिस हवे। त संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हवे उपास रहे हो त? तोला कैसे लगिस हे पहली बार उपास रहेस त? पहली बार उपास रहे त तोर कैसे लगिस हवे? अउ कैसे उपास रहेस अचानक से, कैसे? चुप ने एक्कन। कैसे उपास रहेस अचानक से? मम्मी उपास हे मोर कारण, तो महूँ रह गयो वैसे। देखो, उपास। तो सब पति मन ला मैं चेतावनी दे देत हूँ कि अपन अपन पत्नी मन बर एक बार उपास जरूर रही के देखू। काबर अपन जब पत्नी अतना तपस्या कर सकथे, तब पति काबर नहीं कर सके? मैं सही केहों नहीं? हाँ, त सोच ले रहा पति हो, देख ले रहा, अगले करवा चौथ में सब्बो पति मन उपास रहू। अब ये देखा, मगा पूजा पाठ हो चुके हे, ये दे। उल्टा सीधा कमेंट मत आए। त अब हमन जावत हन नीचे, काबर पूजा पाठ हो चुके हवे, देख सकथो आप मन ह। देखो, मैं कैमरा में एकर सेती नहीं आत हूँ, काबर से मैं शूट करत हूँ संगवारी हो, ज्यादा मैं हा कैमरा में नहीं आवत हूँ। त आप मन ह सिर्फ पूजा पाठ ला देखो। मैं थोड़ा थोड़ा पूजा ला स्किप भी करे हवो, काबर मैं फोटो खींचत रहूँ संगवारी हो, ओकर वजह से। नेहा, पीढ़ा ल धर ते एक्कन। देखो, तो चलो सीधा अब चलथन नीचे, आप मन ला नीचे लेके चलथो। देखो आप मन ह कैसे दिखत मम्मी, बताओ जरूर। तो मैं अब जावत हूँ नीचे, सब झन नीचे आवत हे, मैं भूत असन दिखत हूँ, काबर मैं धरी हूँ टॉर्च ला। चलो चलथन नीचे, और पूजा पाठ हो चुके हे खत्म। अब हमन जाबो नीचे। हमर घर के आवत हे मम्मी मन ह, आप मन देखो इधर थोड़ा बहुत टॉर्च मार देथव। अब कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो, मम्मी कैसे दिखत हवे तेला। सब झन आवत हे लाइन से। चलो संगवारी हो, चलथन, अब सीधा आप मन ला घर में मिलथव। त पापा, तेहा मम्मी ला का गिफ्ट दे हवस? बता ना त का दे हस तेला? हाँ। का गिफ्ट दे हस मम्मी ला? साड़ी ले कि लेवा हस? हाँ। अउ रसमलाई खवाहूँ कही। हाँ, अउ हो गे। अउ का ले सोचत हे। देखो संगवारी हो, पापा मम्मी बर साड़ी ले हस, जो साड़ी पहिने रहिस हे मम्मी हा, उही साड़ी पापा दे हवे गिफ्ट। दे हवे संगवारी हो, जेला पहिने रहिस हे, त कैसे दिखत रहिस आप, अब मम्मी ल पूछथन कि ओला कैसे लगत हे साड़ी हा, ठीक है संगवारी? आप मन ला कैसे लगिस हे साड़ी हा, दिस ते हा? हाँ, देखो संगवारी हो, ई साड़ी ल दे हवे पापा हा, ये दे मम्मी ला, पिंक कलर के हे, एकदम सुंदर। ओ दे, ओ कुछ ज्यादा ही भुखाय त ऐसे लगत हे। जावत हे। ये दे, तो चलो, यो पूजा पाठ हो चुके हवय, अउ अब आप सब झन ह अपन अपन उपास ला तोड़ही, मतलब मम्मी पापा दोनों झन, हम खाना वाना करके खाबो। त संगवारी हो, आप मन कैसे कैसे करवा चौथ ला मना हवा, अउ कमेंट करके जरूर बताहू। अउ काकर काकर पहली करवा चौथ रहिस, ओला भी कमेंट करके जरूर बताहू। अउ काकर काकर पति उपास रहिस, ओला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त चलो संगवारी हो, मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में। अउ हाँ, मोर वीडियो आप मन ला पसंद आही त लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दूहू। मोर चैनल में नवा होहू त सब्सक्राइब कर दूहू संगवारी हो। त चलो मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।